क्वचिदपि कुमाता न भवति पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुता मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता न वा दत्तं देवी द्रविणमपि भूयस्तव मया तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुषे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति परित्यक्ता देवा विविधविधसेवा कुलतया मया पञ्चाशीते रधिकमपनीते तु वयसि इदानीं चेन्मातस्तव यदि कृपानापि भविता निरालम्बोलम्बो दरजननिकं यामि शरणं स्वपाको जल्पाको भवति मधुपाको मम गिरा निरातङ्को राङ्को विहरति चिरं कोटिकनके तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं जनः को जानीते जननि जपनीयां जपविदो चिताभस्मालेपो गरलमसनं दीपटधरो जटाधारी कंठे भुजगपतिहारी पशुपति कपाली भूतेषु भजति जगदीशैकपदवी भवानी त्वत्पाणि ग्रहण परिपाटी फलमिदम् नमो च शाकाञ्च भवविभवाञ्चापि च नमे न विज्ञानापेक्षा शशिमुखि सुखे चापि न पुनः हतास्त्वां संयाचे जननि जननं यातु मम वै मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपता नारादितासि विधिना विविधोपचारे किं रोक्य चिन्तन परं कृतं वचोभिः श्यामे त्वमेव यदि किञ्चन मयि अनाते धत्ते कृपामुचितं अपरं तवैव आपात्सुमग्नः स्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणार्वेसि नेता च ठग्गं मम वामयेता सुधर्त्रिसार्ता जननी स्मरन्ति जगदम्ब विचित्र मंत्र